हाँ। ले ना, मैं लानत हँव, ते उकरा रहि रे ना गा। हाँ। कब ले कोचके वाला गाड़ी निकल गे? ए खुशबू। हाँ। ए कते सन के मॉडल हे रे? पापा हा नया साल बनाने से भी। ये 2024 के मॉडल हे का रे? हाँ। न ये गौहा सन दिखे, न डोमी सन दिखे। ये असोड़िया हे का रे? पहली बैटरी वाला निकलिस, ओकर बाद पेट्रोल वाला निकलिस, ओकर बाद डीजल वाला निकलिस, ओकर बाद सीधा कोचके वाला। कोचको दन दन दन। देख लो। हाँ। ये वाले बैठा कि सोझ वाला बैठा सुन? नहीं, टेड़गा वाला। हाँ। का होगे? उसने वाला मत बैठ, फेंका दे, बैठ, बैठ। त कैसे बैठों मैं? हाँ। ऐसे कोचके वाला बैठ। कोचक ना रे। कोचक ना रे। वाह, जगह नहीं दिखे, अब्बड़ दूर में बैठे हस, बैठा रे कहा। अरे, खुसर ले, उतर ले। देख रे, फंस गई, सब वो चीज आ जाएगी। ले, बैठ गए। ये हाँ। साले गाड़ी देख के मोला लाज लागथे। कैसे करबे भैया, कोचके लागी तो कैसे करबे? ले, बैठ गए। हाँ। ले, चल, चल, वो। चल ना। ले, चल। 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 तोर बर मया के डाली। ले ना, अतका बड़की ब्रेक ला देख के रहिथे तैसे, एकदम गिर गे, एकदम सुते हवे, कुछ नहीं जानो कि के। रोंगो, मर मुरा के कदई, रहा देखन। रोंगो, कैसे लागत हे? बने ठंडा में गरम गरम लागत। ठंडा में गरम गरम करे। उठ ना। हमर सर मन बनाए हे, मत गिर कहिके। हाँ, एदे हमर कॉलेज हे। ओ, ते काबर जाबे मोर कॉलेज में? नमस्ते कही। कोन भैया पगला के तोला मारे बर कूदे हे? तै मार खाबे, तोर साथ में मैं भी मार खाहूँ। नहीं, आज मोर पहला दिन हरे, आज ते मत जा, तोला काली लेगहूँ, ठीक हे? का होगे? झन मत मुसेट दे। वाह, तुम्हार मरज लोग। अब्बड़ गाड़ी चलाथे। दन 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 गाड़ी चलाथे। आगू ठोके नहीं सके, पाछू ठोक दे। आई। मने देख के जाबे हे। हाँ। तोला के बजे लेके जाहूँ? मोला 4 बजे आबे। 4 बजे आबो ना? हाँ। मोला मोबाइल लगाबे। हाँ, ले जा, हाँ। Bye bye. Love you. काय के हे? नहीं, कुछ नहीं। हाँ, ले जा हे। ये साले उल्टा ही गाड़ी। ले, टाड़ा, तेकर ले अइसे करथों, आज मोर पहला कॉलेज के दिन हे, तेकर ले अइसे करथों, आज मैं भैंसा वैसा चराय नइ जांव। कॉलेज में कैसन कैसन लड़की लड़का मन पढ़े ला आथे, तेला इकर बैठ के देखहूँ। चल। ले ना, अतना टाइम हो गे, लेकिन मोर सहेली मन के पता च नहीं हे। कॉलेज हरे 10 बजे के, अतना टाइम आ जाना चाहिए ना। तेकर ले अइसे करथों गा, एक ओकर मन के इंतजार करथों, ओ मन तो साथ में जाहूँ, तब तक ले थोड़े से आराम कर लेथों मैं। हाँ। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। गरम पानी मंगा, ज्यादा। हर किसी के वाह, क्या लड़की है यार। वाह, क्या आइटम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की ना आज तक तो अपने कॉलेज में भी नहीं देखा था। तोर भागे में होही तिही ला देखबे बचवा। अरे यार, बनाने वाले ने बड़ी फुर्सत से बनाया होगा इसको। एला ना, एला 2 साल के लॉकडाउन में बनाए हे बेटा। अच्छा यार, इस लड़की की खूबसूरती की क्या तारीफ करूं मैं? इसकी गुलाबी गुलाबी गाल। मोला तो एकदम चेपटी चेपटी दिखथे। और इसकी रेशम जैसी मुलायम बाल। एकदम परेतिन झुंझी असन दिखत हे। और इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है कि इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। हैं? अरे यार, पता नहीं जब से इस लड़की को देखा है ना, मेरा दिल क्यों बार बार धड़के जा रहा है। ए हार्ट अटैक में मरबे बेटा, ते नहीं बांचस। सचमुच यार, ये दिल क्यों मानता ही नहीं। जब से इस लड़की को देखा है ना, जोर जोर से धड़के जा रहा है। ओह। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई ज्यादा की और नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई ज्यादा की और नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई ज्यादा की और नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई ज्यादा की और नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है। अरे यार, कोन हे जो मोला पीछे से टक्कर मार दिस? अरे पूरा कपड़ा खराब हो गया यार, कॉलेज अब कैसे जाऊं? अरे एक बार तो अगर सामने में आ जाए ना, इतना मरई मारहूं, इतना मरई मारहूं, आ तो जा पहले सामने। कोन हरे का मोला इतना जोर धक्का मारिस ते हा? लगथे ही लड़का हरे तइसे लगथे, इतना जोर धक्का मार के आराम के साथ ओकरे जाके खड़े हवे, कुछ नहीं जानो करके रहा तोर मजा ल बता। अरे मैं क्या अंदर इसके दिखाई नहीं देता मैं, आज सीधा टक्कर मार के चले जात हवे ते आराम से। ओए हेलो। होए, गलती तोर हे, गलत साइड से तैं आस अउ टक्कर तैं मोला मारे ना, एकर सेती चुपचाप सॉरी बोल अउ यहाँ से चलते बन, चल। ओए, मैं तो बड़े समझात हवं वो, मगर तोर आँखी दिखाई नहीं देते बे, आज सीधा टक्कर मार के चले जात हवे ते। जानत हो, जानत हो, तुहर जैसे लड़का मन ला कोई भी एक लड़की देख ना, लाइन मारना चालू हो जाथे, लाइन मारो। हाँ, you are right खेखड़ी, तुम ठीक बोल रहे हो। ओ हेलो, कौन सा अपन खूबसूरती के मार घमंड करत हस? अरे तोर जैसे लड़की ना मोर कॉलेज में अउ कतकोन चल गे। वैसे तैं कौन सा खेत के मूली अस? चल जा जा। ओए, जा जा जा, तोर जैसे लड़का ना मोर कॉलेज में कतनो देखे हूँ, मगर तोर जैसे नहीं देखे हूँ। इसने खड़ूस जो मोर से बात करवा, गलती तोर हरे, तोला सॉरी बोलना चाहिए। चल से सॉरी बोल, सॉरी बोलना। एक झापड़ देने रे, बत्तूसी खलखली का झर जाइए। अरे मेरे आइटम को ठोंकता है, तेरे को ठोंक डालूंगा मैं। ओए, लड़की है, लड़की की तरह बात करना सीख ले। अरे लड़कों से कैसा बात करना है, कभी तोला तमीज नहीं है यार। तमीज तो तोला नहीं है ठीक से बात करना, गलती करना, गलती ऊपर करके मोर ऊपर है ना क्या? गलती तोर हरे, तोला सॉरी बोलना चाहिए, ते सॉरी बोल, अउ ते यहाँ से जा, जा ना। रे जा ना। ओए जा ना। ओए। ए। अरे मत लाग रे, बेचारा अभी आँखी ऑपरेशन करा का होही रे, नी दिखिस होही बेचारा अंधरा ला। अरे यार, लगथे कोई अमीर बाप के बिगड़ी औलाद हे। अरे एकर जुबान ला तो देख, कैसे कैसे तरह चिक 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 चलत हे। लेकिन जैसा भी हो, है तो बहुत सुंदर यार। थोथना ल दुगुनी। तो अब बक्सा तन फेंकाबे, तोरे बर बना हे अब। अरे यार, चल छोड़, गलती ओकर रहे, चाहे गलती मोर रहे, जाके मैं ही माफी मांग लेथंव। वैसे माफी मांगे में जाथे का? और एकर साथ ना माफी मांग के दोस्ती कर लेथंव। हाँ, बने जानथस ते, दोस्ती करबे, तहन पियार करहूँ कबे, तहन एक सहारा दे खड़े तो तोर चुम्मा ली। इतना गोंदई गोंदूंगा बटवा, रा, रा, रा। चल, जाके बात करके देखथंव। ओए, हेलो। अजी सुनत हस, आज ना मोरे कॉलेज के पहला दिन रहिस हे अउ मोला जाए म देरी हो गे रहिस ना, एकर सेती मैं जल्दी जल्दी म जावत रहेंव यार, अउ तोला देख भी नहीं पाएंव, एकर सेती ना तोर से टक्कर हो गे। अच्छा, एक काम करबे? का? अरे यार, मोला माफ कर दे, I am sorry. ओहो, लगथे लड़का बहुत अच्छा हरे। अरे यार, दूसरा लड़का होतिस ना, फिर से मोर से झगड़ा करना बैठ जातिस अउ दो चार लड़का पकड़ के लान लेतिस। ओए, गलती तो मोर हरे ना, लेकिन ओ सॉरी बोलिस हे बे, कतना पन अच्छा लगिस हे। कोई लड़का से प्यार से बात नहीं करे हे अउ लड़का बात करत हे बे। चल यार, गलती तो मोर हरे ना, मैं सॉरी बोल देथंव, नहीं तो मोला गलत समझ लिही लड़का ह। भाई के रे, एक खेखड़ी सेट हो गे तइसे लागथे रे। सुन ना। हाँ, बोल ना। अरे यार, मैं भी जल्दी जल्दी में रहेंव ना, मोला ठीक से दिखाई नहीं देत रहिस हे, कोन जात हे, कोन आत हे करके। अच्छा। मोरो से गलती हो गे, महूँ ल माफ कर देबे का? सॉरी। It's okay. अरे यार, अभी तो लड़की के जुबान एकदम कैंची तरह चिक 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 चलत रहिस हे, लेकिन एक का प्यार से सॉरी बोलेंव, एकर तो पूरा बात करे के तरीका ही बदल गे यार। अरे यार, अब एकर से अच्छा मौका मोला नहीं मिल सके। अब ना ये लड़की के नाम पूछ लेथंव। नामे बस ल मत बताबे रे। ए टूरा मन के कोई ठिकाना नहीं हे। पहली नाम पूछही, तहन कोन गांव रहिथस, तहन काकर लड़की हे, तहन मोबाइल नंबर, तहन फेसबुक, तहन व्हाट्सएप, तहन इंस्टाग्राम, तहन टेलीग्राम, तहन रात कन कंबल ओढ़ के 12 बजत ले दिन्नर दिन्नर मैसेज भेजई चालू। मत बताबे खुशबू, मत बताबे, मत बताबे। ओए, हेलो। हाँ, बोल ना। सुनत हस? हाँ। वैसे तोर का नाम हे जी? वैसे मैं काबर बताऊँ मोर नाम ला? ते अनजान लड़का, मैं अनजान लड़की, मैं काबर बताऊँ मोर नाम ला? वैसे मोर नाम ला जान के ते का करबे? हाँ? आमा चटनी डारबे बे? अरे यार, जैसे कि तैं यही कॉलेज में पढ़थस ना, मैं भी यही कॉलेज में पढ़थंव। और पता है, जब तोला कॉलेज में देख डारहूँ अउ मोला तोर से कुछ काम रही, अउ तैं आगे आगे चलत रह, मैं पीछे में रहूँ, तो तोला कैसे बुलाहूँ? का कॉलेज में तोला, ओए, हेलो, ऐसा करके थोड़ी ना बुलाहूँ। एकर सेती ना तोर नाम जानना चाहत हंव जी। अरे यार, हाँ, बात तो सही हरे। ये लड़का मोरे कॉलेज में पढ़त हे बे, अउ मोर नाम नहीं जानत हे तब ना पूछत हे बे मोर नाम ला। वैसे नाम बताए में का हर्ज हे? अगर नाव गाँव पता रही, दोस्ती यारी भी बढ़ जाही, दोस्ती यारी भी बढ़ही तो लड़का से ना बहुत काम भी आ सकथे। अरे लड़का संग में झगड़ा होय ना, अच्छा नहीं लगे, तेकर ले बता ही देथंव मोर नाम ला। अरे चुचुटिया मुंह के। सुन ना। बने, बने। हाँ, बोल ना। मोर नाम ला पूछिस करते हैं, हाँ? हाँ बाबा, तोर नाम जानना चाहत हंव जी। अच्छा सुनत हे बस। हाँ। वैसे मोर नाम हे खुशबू साहू। वाओ, कतका सुघर नाम हे जी एकर, खुशबू। सुन ना। हाँ, बोल ना। मोर नाम ला ते बोलवा लेस। अच्छा। लेकिन तोर का नाम हे? अच्छा, मोर नाम जानना चाहत हस? हाँ। अरे यार, मोर नाम तो राजा हे, राजा। अच्छा राजा, बेटा तेरा बजाऊंगा मैं बैंड बाजा, नाम है रोंगो, खुशबू के अंग रक्षक, बॉडीगार्ड, नाम है रोंगो। अउ जे टूरा मोर खुशबू तन ओधियाही तेला। अच्छा खुशबू, ए खुशबू। बोल ना। अच्छा पता है, वैसे तैं काकर बेटी अस जी? ए ह अपन दई ददा के होही का कथंव? मैं नहीं जानंव ददा काकर बेटी तेला। अच्छा, मोर पापा के नाम ला बोलेस? हाँ बाबा, तोर बाबूजी के नाम जानना चाहत हंव। सुन ना। हाँ? मोर पापा के नाम हे गोवर्धन दाऊ। अच्छा, अच्छा, मतलब तैं गोवर्धन साहू के बेटी अस? हाँ, हाँ, मैं ओकरे लड़की हरंव। अउ मैं ओकर बहिनी दमांद हंव, नाचा देखे ला। अच्छा, ये लड़की बोलत हे कि गोवर्धन साहू के बेटी आय। हैं? और यही गोवर्धन साहू के साथ ना मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेना रहिस हे। अरे, अतना दिन से सोचत रहेंव मैं कि अतना बड़ दाऊ आदमी के साथ बदला लों तो लों कैसे, लेकिन वाह ऊपर वाले वाह, तोर तो खेल ही अजब निराला हे। अरे, मैं सुने रहेंव कि भगवान के घर में देर हे मगर अंधेर नहीं। अब बदला लेके अतना अच्छा मौका मोर हाथ में आय, ये मौका ला अपन हाथ से जान कैसे दों? अब अगर गोवर्धन साहू ला मोर बाबूजी के कदम में झुकाना है ना, तो ओकर बेटी के साथ मैं प्यार के नाटक करूं, प्यार के। और ओकर बेटी ला अपन प्यार के जाल में इतना फंसाऊं, इतना फंसाऊं कि मोर बिना एक पल भी जी ना सके। अरे जीना तो दूर, मोर बिना एक पल भी रह ना पाए। और जब खुशबू मोर प्यार में पागल हो जाही ना, मोर बिना एक पल भी रह नहीं पाही ना, तब ओला अपन आप से बहुत दूर कर दूं। तब खुशबू जब मोर से दूर हो जाही ना, रोते बिलखते तड़पते अपन घर में जाही और ओकर रोना ला देख के गोरधन साहू पूछही कि बेटी खुशबू, तोला हो का गे हे? तब खुशबू बोलही कि बाबूजी, मोला राजा चाहिए, राजा। तब गोरधन साहू कतना धन दौलत चीज के घमंड करथे ना, वो एक गरीब के घर में आही और गरीब के घर में आके बोलही, राजा, मोर बेटी ला रख ले। तब कतना धन दौलत चीज के घमंड करत रहिस ना, अरे कतना इज्जत वाला बनत रहिस हे, ओकर इज्जत ला मैं अपन जूता के नीचे में दबा के रखहूं। गोरधन साहू, अब बेइज्जती होय बर तैयार हो जा, अब बेइज्जती होके तोर पारी हे। ए खुशबू, खसक रे, गुंडा लहुटत रे, सारा बेटा हे रे। मैं नहीं। अरे यार। दादा, भाग। लेकिन ये लड़की ले अपन दिल के बात बोलों तो बोलों कैसे? एक तो ले दे के अभी एकर संग लड़ झगड़ के दोस्ती होय हे यार, कहीं अपन दिल के बात ला बोलूं, कहीं दोस्ती टूट न जाए यार। खैर छोड़, अपन तरफ से कोशिश करके देख लेथों, कोशिश करे में जाथे का, मान जाए तो ठीक, ना माने तो जाएगी अपने रास्ते और मैं चला अपने रास्ते। ए खुशबू। हाँ। ए खुशबू। हाँ, बोल। अरे ना। सुनत हस यार? हाँ। पता है, जब से तोला देखे हों ना, जब से तोर से नैनाचार होय हे, जब से तोर गुरतुर बोली सुने हों ना, पता नहीं यार, मतलब कुछ कुछ होवत हे। का होवत हे? अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय, घुचुर पुचुर होता है। जाओ रे मरो, जाओ रे, कोरोना हो जाए, सब हो जाए तुमन ला। खुशबू। करो दादा। हाँ। सुनत हस? बोल। जब से तोर से मिले हों ना यार, पता नहीं, सुनत हस खुशबू, मैं कुछ बोलना चाहत हों यार, अगर बोलहूं त बुरा तो नहीं मानबे? अरे यार, गलत रही ना तो गलत समझहूं, और नहीं रही तो नहीं समझों। बोल ना, का बोलना चाहत हस बस। अच्छा, सच्ची में बोल दंव? अब बोले के चीज हरे तो बोलबेच करबे ना। खुशबू। हाँ। I love you खुशबू। टूरा, जब मैं एक दिन I love you बोले त मोला नहीं बोलिस त तोला कहाँ बोलही बाटो? ओला खुद इंग्लिश नहीं आय, मैं जानत हों ओला। अच्छा सुन ना राजा। हाँ? अरे यार, ते मोर से बात करेस ना, हाँ। मोला बहुत अच्छा लगिस हे बे। ऐसे का? ऐसे लगिस हे कोई लड़के से मोर से प्यार से बात नहीं करे, जो फर्स्ट लड़का ना तो इससे बात करे हे बस। सच्ची में? अरे यार, मैं भी कुछ बोलत बोलत तोला कुछ भी बोल दूँ, ते तो मोला गलत नहीं समझबे ना? अरे ओए पागल, एमे गलत समझे के का बात हे यार? जैसे कि मैं अपन दिल के बात ला तोला बताओं ना, ते भी अपन दिल के बात ला मोला बता सकथस। सही में? हाँ बाबा। सुनबे? सुनाबे। सुनत हस राजा? हाँ। I love you to राजा। ले तो भला मरबे। हे, हे हरि नाम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हो रहा है? ये पचेड़ा में प्यार हो रहा है। खुशबू, ए खुशबू। हाँ? सुनत हस? पता है, जब से तोला देखे हों ना, मोर दिल में कुछ बात हे यार। अपन दिल के बात ला अपन जुबान से बोल दंव। बोल दे ना राजा, का बात हे तेला? अच्छा, सच्ची में सुनबे? हाँ। खुशबू। हाँ। अजी दिल एक मंदिर है। अच्छा। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। ओह। माँ कसम खुशबू, तुम बहुत ही खूबसूरत हो। अरे चाय पियो कप से, केटली से नहीं। अरे चाय पियो कप से, केटली से नहीं। प्यार करो इसने सुखड़ी से, पेटली से नहीं। अच्छा सुन ना राजा, अरे यार, तोर दिल के बात ला तैं बोल देस। अच्छा। अब मोर दिल के बात ला मैं बोलों। जरूर। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। अच्छा। अजी दिल से प्यार करते हैं और दिल से निभाएंगे। ओहो। जब तक जिंदा है राजा, सिर्फ तुम्हें ही चाहेंगे। अरे टायर पंचर है तो गेटर लगाया करो। अरे टायर पंचर है तो गेटर लगाया करो। छोकरी पटाने से पहले डोकरी को पटाया करो। काबर डोकरी मन ला ज्यादा एक्सपीरियंस होथे कि किसी। अच्छा खुशबू। हाँ। सुनत हस यार? बोल ना। पता है, जब से तोर से मिले हों ना, ऐसे लगथे कि तोर साथ कहीं बहुत दूर घूम के आथे हों। ओह राजा। ए, जाओ रे पचेड़ा, जाओ रे, वहाँ नाचा हो, जाओ रे, रंग खा रहो। ओह राजा, मोर दिल के बात ला आसानी से जान लेस। मोरो मन होथे कहीं घूमे जाए के। अच्छा, सुनत हस? हाँ। चल बागबाहरा जाबो, ओ दला ते, का बोलथे, खल्लारी माता के दर्शन करबो, ओकर बाद पचेड़ा कथे नहीं, वो का, वो रोंगो नाच ना, का रंगधारा लगे हे कथे, अब्बड़ चलथे कथे रे, चल देख के आबो। अच्छा, वो वाला? हाँ, हाँ। ओहो राजा, तू चल ना, लेट काबर करत हस? चल बाबा, चल। ले चल। अउ बने देख के जाहू, वहाँ बड़े बड़े पिल्ला लगाए ते मन घूमत ठेंगा ल धर के। अउ कहीं पकड़ा गए त इतना मार पड़ी, इतना मार पड़ी। जाव दादा, मन कदे करे, महूँ पाछू पाछू जाहूँ रे, कदे कर जाहूँ रे, ये मन कति जाही रे। हे, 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 हे। ला, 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 ला। एक झलक मा मोला दीवाना बनाए, मया होगे रे तोर सने, मया होगे ना। One, two, one, two, three, four. मया होगे वो तोर सने, मया होगे ना, मया होगे वो तोर सने, मया होगे ना। पहिली नजर मा तोरे जादू चलाए, एक नजर मा मोला दीवाना बनाए। मया होगे रे तोर सने, मया होगे ना, मया होगे वो तोर सने, मया होगे ना। कारी कारी काजर आगे आँखी के कोर वो, मोहनी करे हे जैसे मन के कोर कोर वो। कारी कारी काजर आगे आँखी के कोर वो, मोहनी करे हे जैसे मन के कोर कोर वो। बेली मा झूले तोरे कोटा के फूल वो, हिरदय में लगथे रानी गड़े जैसे फूल वो। मया होगे रे तोर सने, मया होगे ना, मया होगे वो तोर सने, मया होगे ना। तोला पाके चिंता नइ हे मोला कहीं बात के, नींद मोर गुंडा होगे, नींद नहीं रात के। तोला पाके चिंता नइ हे मोला कहीं बात के, नींद मोर गुंडा होगे, नींद नहीं रात के। सपना मा आए लागे मोला गुदगुदाए, एक नजर मा मोला दीवाना बनाए। मया होगे वो तोर सने, मया होगे ना, मया होगे रे तोर सने, मया होगे ना। पहिली नजर मा तोरे जादू चलाए, एक नजर मा मोला दीवाना बनाए। मया होगे वो तोर सने, मया होगे ना, नैना लगे रे तोर सने, नैना लगे ना। मया होगे वो तोर सने, मया होगे ना, मया होगे वो तोर सने। ना रे, ए, ए, कहाँ चल दे रे, छटरा मार के रे। इस कार्यक्रम के प्रायोजक है कछुआ छाप अगरबत्ती। कछुआ जलाओ भुसड़ी। अब इकर प्यार मोहब्बत ला देख के छन्नू निषाद के तरफ से 50 रुपए पुरस्कार मिले हे भैया ला, रंगधारा परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। अच्छा खुशबू। हाँ। चल ठीक है, मैं घर जात हूँ ना, बाय। काय कहिस राजा? ओए, हेलो। घर जात हूँ। अरे यार, कइसे करथस, अभी आए टाइम नहीं होय, अउ घर जाहूँ करके जावत हे बस तैं, हाँ। अरे ओए पागल, अपन हाथ के घड़ी ला देख, 4 बज गे। हाँ राजा, मोला पता है 4 बज गे, तैं हर टाइम अइसने करथस यार। ठीक है, जाना चाहत है तो जा, मैं तोर से कभी बात नहीं करूँ। अच्छा? कभी मोर से बात मत करबे, न कॉल, न मैसेज, न कुछ भी नहीं। अब जाना चाहत है तो जा। चल न रे टूरी, तोर दई जानही तहन मोर खुला सुखो दिही रे। अरे यार, छोटे छोटे बात बर नाराज हो जाथस तैं। अरे पगली, मोर बात ला समझे के कोशिश तो कर। बोलबे तब न समझहूँ। अरे यार, देख, तोला घर जाए में ना बहुत देरी हो चुके हे। अगर तैं देरी से घर में जाबे ना, तो तोर मम्मी पापा ल पता चल जाही कि ओकर खुशबू बेटी कहाँ आथे, कहाँ जाथे करके। अगर तोर मम्मी पापा ल पता चल गे ना, तो हमर मिलना जुलना बंद हो जाही। एकर सेती बोलत हूँ कि जल्दी घर जा। हाँ, बात तो सही बोलथस राजा, लेकिन सुन ना। हाँ। एक बात पूछूं का? अरे ओए पगली, मैं तोर से प्यार करे हूँ, एक बात का तो 10 बात बोल सकथस। सही में? हाँ बाबा, हाँ। सुनत हस राजा? हाँ, बोल ना। मैं कइसे कन कर लेंव राजा कि तैं मोर से बहुत ज्यादा प्यार करथस? अच्छा, तोला अभी भी मोर प्यार ऊपर भरोसा नहीं है? नहीं है मोला यकीन। अरे ओए खुशबू, मैं तोर से अतना प्यार करथों, अतना प्यार करथों, अगर तैं नहीं मिलबे ना, मैं तो मर ही जाहूँ रे पागल। कइसे बात करथस? अगर तोला अभी भी मोर प्यार ऊपर भरोसा नहीं ना, भरोसा दिला कबे तो अपन सीना ला चीर के अपन दिल दिखा सकथों। सही में? हाँ। ए हा सीना ल चीरबे। लान तो रे 505 रे, 1 लीटर रे, पीथे कि नहीं पिए। अरे पोटा के छत ले मारबे नहीं तो प्यार निकल जाही कर। कते तन चल दिस रे। दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा। दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा। मेरी वफा, मेरी सितम, तेरा ही पयाम होगा। आज भरी महफिल में कोई बदनाम होगा। आज भरी महफिल में कोई बदनाम होगा। मेरी वफा, मेरी सितम, तेरा ही पयाम होगा। दिल चीर के देख, तेरा ही नाम होगा, तेरा ही नाम होगा, तेरा ही नाम होगा। खुशबू। हाँ? चल ठीक है, मैं जाता हूँ ना, बाय। जावत है बस? हाँ। अरे यार, कल कितना टाइम आथस तैं कॉलेज? देख, जैसे कि मैं कॉलेज निकलथों ना 10 बजे, मोर वही इंतजार करबे, अउ तोर सहेली मन से दूर रहबे। ठीक है। ठीक है बाबा। जल्दी आबे, हाँ। Bye. Bye. Love you. Love you too. देखबे उतन झपाक गिर जाबे। काबर प्यार अंधा होता है। अउ तैं कहीं काली आए रे बठवा, तोला त बेटा टंगिया म गोंद के बसला म सुधारहूँ। 3:30 बज गे, नोनी देखत होही रे, चल रे मोर कोच के माड़ा। अरे ना, अरे ना, अरे। सो, सो, सो। चलो मैडम, कोच को चलो। आई, हमर गाड़ी हरे का? मैं सांप की डरा गे रहेंव। अउ ले त बता, आज कइसे लेट हो गेस तैं, हाँ? अउ लेट में आथस बस। मैं लेट नहीं हो गेंव रे। काय? तैं बठवा सन सेट हो गे रे। काय? अरे तुंहर सटर पटर ला देख के गुड्डा खान उप सरपंच के तरफ से 20 रुपए पुरस्कार मिले हे। रंगधारा परिवार के तरफ बहुत बहुत धन्यवाद। हाँ, रा रे टूरी रा। तैं कॉलेज जाथों कथस अउ टूरा मन सन गाना गाथस, मैं जात हों डोकी दई कर। रोंगो। ओए। लगथे तैं बहुत कुछ ला जान डरिस ना। मैं? हाँ। मैं तुंहर पूरा गदर पिक्चर ला देख डारे हों रे। ये एक प्लेट ला अभी लगा हे, एक प्लेट ला काली 10 बजे उ लगाबो कहिसे। सुन ना। ओए। ए चीज के बारे में माँ पापा ल झन बताबे हैं। अब ले त बता, ले त बता, डोकी दाई पूछही त मैं कइसे बताहूँ, ले त बता। माँ हा पूछही ना, तो कबे खुशबू अच्छे से पढ़ाई करत हे वो, ए दारी फर्स्ट हे कबे। उसने नहीं कहा वो? कइसे कहा? खुशबू अच्छा से पढ़ाई करत हे, ए दारी को टूरी फर्स्ट होही कहूँ। काय के? तोर पढ़ाई लिखाई में कहीं ध्यान हे टूरी? हाँ बे, ध्यान मत बताबे ना, तहन तोला ना मंडई घुमाए लेगहूँ। हाँ। एग रोल खवाहूँ। हाँ। हाँ। गुदी ल मैं खाहूँ, फोकला ल तैं खाबे। भले मैं हा मर जाऊँ। जा रे टूरी। अउ सुनत हस खुशबू? हाँ। अउ टना टना टूरी। तो फंसाए ले रे। ओहो। दीवाना बनाए ले रे। चल ना। मोला तो फंसाए ले रे। दीवाना बनाए ले रे।